अगर आप भी चाहते हैं यम चौहान फिल्म की ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रमजोत। ना जाए मोहन मुरलिया बजा के देता ये कान्हा बसुरिया बजाई ग्वालन के सबे संघरिया में आई। ए कान्हा सुना ना, देता ये कान्हा मुरलिया बजाई ग्वालन के सबे संघरिया में आई। हरे यमुना पे राधा संघरिया तू जाके नाचाए कान्हा कमरिया हिला के, नाचाए मोहन मुरलिया बजा के, नाचाए कान्हा कमरिया हिला के, नाचाए मोहन मुरलिया बजा के, नाचाए मोहन मुरलिया बजा के। कान्हा आदत छोड़ देना, तो हर चोरिये में ध्यान बा, मन माखन में लागल बा। अरे माखन के खाया मुरिया गपक के नाचाए कान्हा कमरिया हिला के, नाचाए मोहन मुरलिया बजा के, नाचाए कान्हा कमरिया हिला के, नाचाए मोहन मुरलिया बजा के, नाचाए मोहन मुरलिया बजा के। कान्हा पहिले जुटल बाटे, हमर मटकी पड़ल बाटे। काहे तुम तरफ से तंग कैले बाड़ा ये कान्हा? कान्हा पहिले जुटल बाटे, हमर मटकी पड़ल बाटे। और सारी चुरावेला पन घट पे आके नाचाए कान्हा कमरिया हिला के, नाचाए मोहन मुरलिया बजा के, नाचाए कान्हा